कौन हेला लो हाँ कौन कोला से घाटी दे हिलो मालो तेरे नानी मत हे मालो हिलो मालो तेरे नानी मत खाओ बोर लगिला पिला मनोरंजन करने से गोटे गाइला तू कहीं उठिलु तू बस हौ ताले कर साहाଯ୍य आउ कहनी समय अतिबाहित कर नहीं साहाଯ୍य कर तू कर्म कर्म गोटे गेरुआ गोटे धड़ा एटा कोन पाला गाउचंती खाली पैसा लोभरे ना सासू ससुर समस्तंकर जस रखिया पाई मो पाला करू मु कोन पाला गाउची पैसा भाग नै पनी परिबा किनि किनि खाइबी तू का जस रखिछु कहलु मो बापा मां कर गौरव तो बापा के तो मां के या मध्यरे चिन्हैलु जोटा हलुची सेटा मो मां जोटा उठुची सेटा मो बापा कौन माने मु किछि बुझी पार मो मां होचंती ब्रह्म कुमारी ताको कलरटा धळा जोटा हलुची तो पिट्टी होची मो बापा जोटा उठिची मो बापा होचंती जोरंदा गादी महिमा शरण दीक्षार्थी कलर तमे धरि पारु न आउ चगला होनी बस बस से पिलाटा छाड़ दे गुडो
ଆଣିକିରି ବାଟେଇ ଦିଅ କିରେ ଭଙ୍ଗା ଗୋଡରେ ନା ଭଙ୍ଗା ବାରରେ ଆଉ କାଚ କିରେ ଏଟା ହଲୁଛି ଏଟା ବାତ ବଳରେ ଭାଇକ ବାବୁ କଣ ମେଡିସିନ ତମ ପାଖରେ ଅଛି ଦେଇ ତାକୁ ଭଲ କର ଏମିତି ସମୟ ଲେଟ୍ କରିଦବ କଣ ଜାଣିଛ ଯଦି ଦିଅ କିରେ ଏଟା ହଲୁଛି କାହିଁକି ସେ ବାତ ବେଳକୁ ବେଳ ତାର ହଉଛି ଆଉ ତାର ଡକ୍ଟର ତାର ମେଡିସିନ କଣ ତାର ମେଡିସିନ ଦେଶୀ ଚିକିତ୍ସା ଜଲଦି ଦେ ମରିବି ବରଂ ତମରି ନ ସୁଜି ଯା ହଉ ତମେ ମୋର ଉପକାରିଆ ବନ୍ଧୁ ହଁ ତମ ଘର ମୋ ଘର ଏକା ହଉ ତମ ଛୁଆ ପିଲା ମୋ ଛୁଆ ପିଲା ଏକା ତମ ବାପା ମା ଯିଏ ମୋ ବାପା ମା ସିଏ ତମ ବିଲବାରି ଯିଏ ମୋ ବିଲବାରି ସିଏ ତମ ଗାଈ ଗୋରୁ ଯିଏ ମୋ ଗାଈ ଗୋରୁ ସିଏ ତମ ସ୍ତ୍ରୀ ଯିଏ ମୋ ସ୍ତ୍ରୀ ଆଇକି ରହ କଣ ପିଉଛୁ ଭାଇ ଆଉ କୋଉ ଦେଖିଥାନ୍ତେ